जम्मा संगी बगारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू होरमारिन मोंजरा नन्दन। इन्ना नाम 10th class गही सेकेंड चैप्टर बआ ओंगदत, 12 चैप्टर गही सेकेंड भाग या चलकी गही पैत नू तिंकर संगी बगारो ई कत्थ डंडी नू। तो अदिन एरोत और अख़ना गही चिहुट ननोत। तो फादर इदिन टूड़चका रअदस, टूड़ुस हिकदस फादर अल्बिनुस मिंज। नाम एरा ओंगदत का इसन चलकी, चलकी नाम होरमत अख़आ हेलरकर रअदत, और चलकी करे नाम एर्रदत एड़पा गुट्ठी, चाली गुट्ठी, या तो फिर चलकी एन्देर एन्देर गही बनी, तो नीम एरदर का चलकी उल्ला ओन्टा घासी भी होया कानर आलर, और फिर उसके बाद चलकी कमनर, या तो और भी नीम एरा ओंगदर का बांस गही भी चलकी बनी, अदी करे एर्रनर चाली गुट्ठी। तो चलकी तो नाम अख़ते रअदत बहुत बढ़िया से। अब गुचा नाम इदिन और बढ़िया से पढ़ोत और ई कत्थ डंडी एन्देर बआ बद्दी अदिन अख़ोत। तो गुचा नाम ओरे नन्दत और चलकी गही पैत नू बढ़िया से बुझुरना गही चिहुट नन्दस। इदिन टूड़चकादस फादर अल्बिनुस मिंज। चलकी मनी रंग रितआ पेरतालो जितो मुट्ठी ता। तो एन्देर मनी चलकी रंग रितआ मनी, एरते रअदर एन बाचकन दिम, ओन्टा चलकी मनी का अदी करे खाली चाली एरनर, ओन्टा चाली मनी का अदी करे खाली एड़पा एरनर, और ओन्टा चाली मनी का अदी करे खाली टाइल्स गही एड़पा रअत रई, या तो फिर पक्का नंजका रअत रई, आ ओन्टा चलकी मनी, है मला। गुचा आगे एरदत, झट्टा बरखलम्बी झबू झाइल कींदा खोंखोड़ इर्री साइल। तो इबड़ा करे भी, कींदा करे भी, या तो फिर खोंखड़ो करे भी चलकी कमनर हेत्ता गुट्ठी गे। चिदरी तिलई पुटुस पिलई गही चलकी मनी, साइल सलई। डहुड़ा बांस लोरिया कोरिया और एरा डहुड़ा गुट्ठी, बांस गुट्ठी, डहुड़ा गुट्ठी करे भी अबड़ा हुरमी करे इबड़ा एन्देर कमनर चलकी कमनर। डहुड़ा बांस लोरिया कोरिया ठेपा पंडरू एप सोरिया। एस्सर तेस्सर रिम रिम मेढ़अर मुट्ठी ठिम ठिम। तो एन्देर नन्नर, चलकी अख़ते रअदर की चलकी ओन्दरनर एन्ने आराम से एन्ने एन्ने ओन्टा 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 चलकी गही हन्नी मंजकी रअत रई। फिर अदिन एन्ने एन्ने नन्नर की इस्ते कुन हन्नी नन्नर। फिर उसके बाद इदिन गोल कमअर की फिर उसके बाद चलकी कमना चिनर। अख़ते रअदर नीम चलकी एकासे बनी, एकासे एन्देर मनी अदिन। तो अन्ने दिन मोड़अर की फिर उसके बाद बढ़िया चलकी कमना। अच्छा, चलकी नीम नीकिम एंग्है इसन वीडियो एरा हेलरकदर, अबड़ा चलकी कमआ अख़दर की बलदर, नीम कमेंट ननर की तेंगके। उसे चलकी कमना थोड़ा सा इजी रई, लेकिन ने अख़नर अबड़र गे दिम इजी लग्गी, ने बलनर अबड़र गे इजी मल लग्गी। मेढ़अर मुट्ठी ठिम ठिम तेरमर चलकी लहसुआ इर्री एड़पन नगदउआ, झट्ट चलकी बटरी पकसन, चलकी ठुठी चाली सौसन, साड़िन मेसगन चलकी खेरची। तो चलकी एन्देर ननी एड़पा गही साफ सफाई ननी बहुत बढ़िया से और बहुत बढ़िया से अदिन उइना गही चिहुट ननी चिकन चांदन, है मला। चलकी करे नाम एड़पन चिकन चांदन नन्दत, एड़पा गही झोला गुट्ठी रअत रई अदिन हेत्तदत, मकड़ा गुट्ठी गही जल्ली गुट्ठिन भी हेत्तदत, ई सब नाम नन्दत चलकी उल्ला करे। और गुचा आगे एरदत नाम, आगे एन्देर बई नम्है स्टोरी अदिन अख़दत। तो इसन एरा ओंगदर नाम स्टोरी बअदन, इया नम्है हनी कत्थ डंडी एन्देर बई अदिन नाम आगे एरदत। सेड़त, सेड़त नना खच्ची पंद पेरचो, लुकई चलकी टंडल जलान, निप्पी खच्ची मकड़ा झूलान, चलकी गही सुघड़ सुसराना, एड़पन तरजिया दुलखी धनमाना। तो एन्देर मनी चलकी करे नाम एन बाचकन की चाली भी नेपदत, या तो फिर नम्है जे एड़पा नू कोना कोना नू झोला गुट्ठी रहतन, मकड़ा गुट्ठी की जल्ली, अबड़न भी साफ नन्दत और अदिन भी चिकन नना गे नाम चिहुट नन्दत चलकी करे। तो ई सब नाम चलकी करे नलख नन्दत। तो एन निमन तिंकन संगी बगरो चलकी एन्देर एन्देर करे बनई, एन तिंकन का चलकी नम्है अन्नी करे हूँ बनई, बांस गे हूँ चलकी बनई, उसके बाद कींदा गे हूँ चलकी कमनर, निकिम होखड़ो गे हूँ चलकी कमनर, और नारियल गे भी हन्नी चलकी बनई। तो एन्ने एन्ने चलकी बनई और अबड़ा करे होरमर बहुत बढ़िया से अपना तंग्है साफ सफाई नन्नर। अब गुचा नम्है क्वेश्चन एन्देर बई अदिन एरदत नाम। हेबरना मेन्ता, इया एन्देर बई अदिन एरदत नाम। हेबरना मेन्ता नू पहला नंबर एन्देर बई, चलकी ओय गोटंग मनी अरा एन्देर एन्देर गही बनई। तो एरा, चलकी एवंदा प्रकार की मनी? तो चलकी नीम बोचर की चलकी ए गोटंग मनी, तो चलकी निंग्है हन्नी की मनो बांस की बनी, फिर उसके बाद चलकी घासी की बनी, और उसके बाद कींदा की बनी और खोखड़ो की बनी। तो चलकी नीन बाचा की नाक चलकी एव गोटंग मनी, तो चलकी मुन्द तरह की मनी और एन्देर एन्देर गही बनी और इद एन्देर एन्देर गही बनी। तो नीन अगर मुन्द तरह की बाहर कर दे तो और एन्देर एन्देर गही बनी अदिन तेंगना रई। जैसे मान चले चलकी बांस गही बनी और चलकी घासी गही चलकी बनी और नारियल गही भी हने चलकी बनी, अदिनुम टूड़ना चिअना रई इसन। फिर दूसरा नंबर नू संगी बगरो, चलकी एकासे कमनर बेस्सेम तेंगा। अब इसन बाचकर कि चलकी एकासे कमनर इदिन बढ़िया से बुझबाना रई। तो नीम चलकी कमआ अख़दर होले तो बहुत बढ़िया, और बलदर होले एन तनी सुना तेंगा चाहर करदन अदिन नीम मेना। चलकी ओला घासी मनी, आ चलकी गही सीजन नू चलकिन खोया कानर सबसे पहले, और उसके बाद चलकिन खोया की ओन्दरनर एड़पा, और फिर उसके बाद अदिन हायदानर एक दो दिन चलकिन हाई कली, उसके बाद अम्मु लदअर की, उसके बाद अदिन अधान लेखा एन्ने डबकानर, और चलकी ही जे मेन तरह हनी भाग रहत रई अदिन एन्देरनर अइय्या सजा की डबकानर, और डबकचका ख़ोख़ा जब अदिन ओथरनर देखे थोड़ा सा खाली एखरा चिअनर और थोड़ा गरमे गरम दिम अदिन नन्नर अबड़र एस्सना चिअनर है मला चलकिन, और उसके बाद एस्सर की फिर अदिन मोड़ना चिअनर और ए प्रकारे हेना चिअनर और चलकी बनी कली। अब तीसरा नंबर नू एरदत, ठुठी चलकी एकासे रई, अरा अदिधी नलख टूड़ा। अब इसन बाचकर कि हनी ठुठी चलकी एकासे रई, अरा अदिधी नलख एकासे रई अदिन टूड़ा। तो ठुठी चलकी एन्दरा मना एरा संगी बगरो। जे भी चलकी मनी अदिधी आधा बछरई, आधा बछरई एर्रा गुट्ठी के, कोहाल चलकी रहत रई मान चली, कोहाल चलकी है कि, लेकिन जब इदिम निंग्है आधा बछरओ कालो, जैसे मान चला इदिन एन आधा कुन, आधा बछरआ चालदन एरा इसन। मान चले आधा बछरओ कालो, एन इदिन एकुन मेटकालदन, एरा ई चलकी रहचा, अब इद आधा बछरओ कालो, ई बग्गे जैसा बछरओ कालो, होले इदिनुम बओत नाम ठुठी चलकी बओत हमा। अब ए ठुठी चलकी और अदिक नलख एन्दरा ते, तो ठुठी चलकी करे बग्गे आलर चाली गुट्ठी एर्रनर। एन्दरा एर्रनर? चाली गुट्ठी एर्रनर। अब आगे इसन रई, चौथा नंबर नू रई, झट्टा चलकी एन्दरन बअनर, अत्तु एन्दर नलख नन्नर। तो झट्टा चलकी एन्दर मनर तो, कहने मतलब होखड़ो गुट्ठी गे रहत रई, अबड़ा गे दिम चलकी कमनर अदिन बअनर झट्टा चलकी, और अदी करे भी एन्दर नलख नन्नर, तो अदी करे भी निंग्है नलख नन्नर, बस हनी चाली गुट्ठी दिम एरना की नलख नन्नर अदी करे भी। अब उसके बाद पाँचवा नंबर नू रई निंग्है, पाँचवा नंबर नू रई, किया चिपरका ढेड़न पेदखा। अब इदिन तंगआ बक्करे टूड़ना रई। जैसे का नंबर नू रई, तेरमर चलकी लहसु ईरी एड़पन नगदऊ। तो एन्दर मनर कि चलकिन कमओय बढ़िया से, होले आद एन्दर ननी एड़पन एकदम बहुत बढ़िया से इर्री चिकन ननी चलकी करे। अब ख नंबर नू नम्है रई इसन, डहुड़ा बांस लोरिया कोरिया पेठा पंडरू एप सोरिया। तो कहने का मतलब रई कि इसन जब चलकिन नाम कमदत बहुत बढ़िया बांस गही और उसके बाद अदिनुम फिर ठेपा पंडरू एप सोरिया, फिर उसके बाद चलकिन बढ़िया से मोड़दत ठेपा जैसा और फिर आज अदिन बढ़िया से एप करे हेदा चिदत, अदिन बचकर ठेपा पंडरू एप सोरिया। और इसानुम ये स्टोरी संगी बगरो, स्टोरी बदन कथडंडी मुंजरी कली इसानुम। तो ईद चलकी गे रहचा और फिर ओसगा ए टीपन बे एन टूड़ता हनी, मतलब बचतचकन चिकन अल्बिनुस मिंजस की टूड़चका की एकासे लग्गिया नीम कमेंट नना के तेंगके और अक्कुन जितना भी कथपंडी रई 10th class गे हुरमिन ओंगोन बचतओन चिओन। और वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना के तेंगके और ओन्टा कमेंट नन के लास्ट नू नीम चलकी कमआ अख़दर की बलदर। इन्दम रओ इन्नता इसन मुंजदन वीडियो होरमारिन धाइन इसन गे अच्छा वीडियो एरा गे।